तो कदी जीवन में भूल में घमंड मती करजो के मैं करायो, अईं होतो ही कोनी। एक जणी पूछ्यो, एक नी बैर ने धणी लड़ाई हुई। उण के मूं नी होती, थे किने परणीजता? ओ के थारी माँ ने। तो के म्हारी माँ तो थारे हऊ होती नी। तो के थूं नी परणीजती माँ हूं तो थारी माँ हऊ कीकर लागती? तो थूं नी तो थारो भाई बीजो करतो। देखो, भगवान रो कोई काम अटक्योड़ो रे पण नी, कोई करो भले किन्नी निमित्त। थे तो होमा कोई बढ़िया काम करणो मौको मिले तो खुद ने सौभाग्यशाली हमजो के ईश्वर ओ काम म्हारे हाथों संपन्न करायो, बीजो मिनख तो घणी बैठा है। एड़ो भाव राखजो तो मूं कहूं थाने भगवान बार बार मौको दे, यो म्हारो निजी अनुभव है। थे जाणो झूठ बोले, मूं इने भाई देखो म्हारे कोई छाती फाड़, मूं प्रूफ तो दईजे नी। बीजो मिंदर होतो जदे या कदी म्हारे मन में आज दिन तो है नी ना भाई, देख काले काई आवे, आ तो महादेव जाणे, मने ठा नी। म्हारे आज दिन हमें तक तो एड़ो मैं कदी म्हारे दिमाग में नी आयो भाई, म्हारो फोटो आवे कटी, हाँ के ना, या कटी मोबाइलों में आवे, के या कोई काम रो श्रेय दे, कदी दिमाग में नी। तो ले नी दिमाग में, जण माडे घणा हरा आवे, अन दिमाग में पर आवे तो आणो बंद हो जावे भले। थे कोई चीज ने थे चाहना राखो, ऊ चीज थों हली धके दौड़ी। अन उणे चीज रे जो थे पयों रे घणा लारे दौड़न, तो पया थों धके दौड़ी। अन उणूं थे मुंडो मोड़ियो रो, पया थोरे लारे दौड़ी, म्हारो अनुभव है। हकीकत में कह रियो हूँ। कोई चीज रे जित्ता थे लारे पड़ो, वो थों धके दौड़ी। अन त्याग री भावना अन थे उणूं मुंडो मोड़ो रो, वो थोरे लारे दौड़ी। आ कारण है। तो इण हारू भाई देखो, त्याग री महिमा है, कुछ भी करो, त्याग करी उणनी मूं कूं कीर्ति यश बढ़ी। भले कोई त्याग करो, समय रो करो, धन रो करो, भले सेवा दो, अहंकार रो करो, एक त्याग तो बहुत जरूरी है। त्याग बिनो भगवान पण स्वीकार नहीं करे, आ म्हारो अनुभव है। अन इणमें देखो, सरदार जात, मूं थाने उदाहरण देन कह रियो हूँ, थारे में तो कटे ईगो है, मूं जाणूं 10% ही नहीं। उणरे में इत्तो ईगो होतो, उ तो खुद रो मातो सिर्फ आपरे गुरु रे अलावा कटी झुकाणो तो खुद री शान रे विरुद्ध हमजे, इत्ता अहंकारी है। पण देखो, उणरे गुरु रा संस्कार भाळो, गुरुद्वारे रे मों करोड़पति आदमी जूता री पॉलिश कर रिया है, बोलो, लंगर में सेवा दे रिया है। काई इत्तो ईगो होते हुए सिर्फ वो काई करे, उणे सेवा री कीमत ठा है। सेवा करण हारू हेंगूं पहला घमंड रे गाळणो पड़े, अईं सेवा नी वे बा। सेवा करनी पड़े, खुद गळन करनी पड़े, नी जण सेवा नी वे। भक्ति रो आध्यात्मिक जीवन में आगे बढ़नो वे तो पहली सीढ़ी है सेवा। थे किन्नी जीवन में देख लो, ले मूं म्हारो खुद रो कूं, मैं मिंदर में थे जाणो झूठ बोलो, झाड़ू पोता, थोरे घोड़ों री खरा करना, लाद नोकणी, रिजका नोकणा, हिनोन करावणो, सवारी करणी, पासा पेड़ पौधों री सेवा करणी, और यो खोद अन खोमणिया ठावणा, मूं कोई थे जाणो, ओ बाबा, तो हमें भाई हाई फाई, मूं हाई फाई नी हूँ, मूं तो एकदम आम हूँ। ओ तो ठीक है, हमें थे हाई फाई, मूं को थोड़ी देर बेवणी हो तो मूं बैठो हूँ। अने इणूं नीसो उतरते ही ओटे जाऊं, जण म्हारे हेंग पासी देख रेख करूं, पासो कोम पकाड़ूं। कोई इयां थोड़ी दे, कोई मने अड़े बैठो रे तिनका तो दे कोन। काई तो मूं तो थोने कूं, कदे थोरी मतलब एक एड़ो नी बणावणो के इणूं नीसो तो मूं आऊं ही नी, कदे ही नी बणावणो। मूं खुद सोरों ने पूछूं, मूं यूं कहतो डेली, मैं भाई देखो आज तो घोड़ा सड़ने ने काले काई गधा ही नी मिले। कणो केड़ी टाइम आवे, इण हारू मारो देखो, साइकिल माथूं मोटरसाइकिल माथे आवणो होरो, मोटरसाइकिल माथूं बोलेरे में आवणो होरो, बोलेरे में स्कॉर्पियो में आवणो होरो, स्कॉर्पियो में फॉर्च्यूनर में आवणो होरो, फॉर्च्यूनर पासो साइकिल माथे आवणो बहुत दोरो है। आ है, आ भळे, इण हारू भाई रे देखो, थोरी नवा नवा धंधा हालता वे, तो एकदम फॉर्म में भाई, एक तो मैं खर्चो लगान कार्यक्रम करायो ने एक बाबो आन ऊंधो बोले। इण हारू मने तो आवे बी। बीजो तो मूं काई कहूं, बीजो थे हकीकत कह रियो हूं, थे इत्तो दिखावो कर रिया हो, अने ए आम आदमी रे मन में यूं आ रियो है, अटे रा लोकल कहे बेटा राजस्थानी मोने लूटन ले जा रिया है। अने कणी परा एक होया, तो थोरे मुश्किल हो जावे, हकीकत कह रियो हूं। नी जणो विवाह, जागण ने एड़ा हाई फाई प्रोग्राम वे नी, ओटे घरे गाम में करो, होरा हो। हकीकत थोरे लंबे टाइम तक कमावणो वे, जणो तो करजो इयो। अन नी जणो भाई रे पया थोरा, ओ गोम थोरो, भवन थोरा, माळिया थोरा, थोरे जसे ज्यों करो भाई, मने तो कोई प्रॉब्लम, या भले राजी वो। नवा नवा अटे आओ, दुकानों करिए, अटे लोकल किण गुदू उधार माल लीनो, या अपोरे आपरे मारवाड़ियों रो पायो माल ले, ताळा परा देन रातों रात परा राजस्थान में मारवाड़ में नाटा, तो भाई रे थोरो नाश वेला, कोई महादेव ही नी रोक सके। हाँ, खुली बात है। क्यों के बापड़ा कोई मजूर होई, उंवारी हाय लागी, हाय लागी जण थोरो भलो होई, कदी नी वे, ध्यान राखजो। म्हारे नजर में एड़ा 10 जणा है, जको अलग-अलग जगह हूँ थे जणो झूठ बोले, 10-10 करोड़ रा, 20-20 करोड़ रा घोटाला करन रातों रात आया अन मृत्यु प्रमाण पत्र बणाया। हकीकत कह रियो हूँ, थे कहो तो मूं एड्रेस दे दूं। सिर्फ वो करोड़पति रिया 3 साल, 3 साल पछी वारी एड़ी स्थिति, हमें तो थे जणो झूठ बोले न मूं को फॉर्च्यूनर, मतलब यो अडोणी मेलणी पड़ी, फॉर्च्यूनर गाड़ी होती, अडोणी मेलणी पड़ी, घर बेचणा पड़िया, अन घर रो बाप रे कमायोड़ो खेतर होतो तो खेतर नीलाम करणा पड़िया। बोलो, एड़ी स्थिति आई री। इण हारू भाई रे, अठे कमावजो, बढ़िया नीति हूँ कमावजो, ठीक है। आटे रे मों लूण तो हाले, मोको थोड़ो घणो तो हमें कळियुग है, मोको आई धंधा हाले नी। थोड़ो घणो तो करणो ही पड़े, पण भाई रे एड़ो कोई करियो तो भाई रे राखजो ध्यान, इयो होई, खुली बात है, पर भले रिये बळो, अन ओ तो मूं नी केऊं तो ही होई। भाई कनी हाय लेवो तो काई होई? मने खुद ने डर आवे दो चीज रो, एक तो गरीब री हाय रो, एक सती नारी रो, बीजो मने काल रो ही डर नी आवे। इण दो चीजों रो मने, एक गौचर रो, इण तीन चीजों रो तो सौगन हूँ, थे जाणो झूठ बोले, मने खुद ने बी आवे। क्यों मने ठा है, आदमी रो विनाश आवे नी, जणे तीन चीजों में हाथ घाले, जणे हमजणो के हमें इणो पूरो होयो, पाप रो घड़ो भरीजियो। इण हारू भाई रे, मारी मोनो तो थे ही रहीजो आगा, नी जण भाई आपरी इच्छा, मूं तो काई कहूं। बीजो भाई मने तो शौक आवे कोनी, मारे तो हमा मिनख जको मारी खिलाफत करे नी, वो या तो कन्याओं बेचन पया लायोड़ा है, या कटी न कटी गौचर दाबियोड़ो है, या काई न काई मिस्टेक है, मूं को ना सालो को इणमें कटी न कटी मिस्टेक है, जण वो खिलाफत कर रिया। तो करे तो खैर, उणने तो अपन कोई डर है नी, मूं को खिलाफ तो रोम जी होता, ओरी होई जोती। अन आदमी रे जित्ता खिलाफ होई, उतो मजबूत होई, आ बळे। आ बळे बा। बिनो संघर्ष तो जीवन ही नी है। जके रे जीवन में संघर्ष नी है, जके ने दुख नी है नी, उणने हुख रो पण आनंद ही नी लईजे। आ बळे ध्यान राखजो। भाई, थाने भूख ही नी लागोड़ी, ऊपरा ऊपरी पांच पकवान मिल रिया डेली, थाने काई ठा के भूख कीकर लागे? थाने तिर ही नी है, ऊपरा ऊपरी बिसलरी पाणी री बोतलों आ री है, थाने काई ठा तिर केड़ी वे? इण हारू थाने ठा वे तो लास्ट में महाभारत पूरी हुई। अन डेरो होमटियो पूरो। कृष्ण भगवान हेंगों ने के भाई बोलो काई सहीजे, किणी काई मोंगियो, किणी काई मोंगियो, किणी काई मोंगियो। लास्ट में कुंती ने कृष्ण भगवान के भुआ बोल थारे काई सहीजे। जण कुंती के पको देओ, तो के पको दूं, के थे ना नी दो, के बिल्कुल नी दूं, के वसन, के वसन तो मने दो तो दुख दो। कृष्ण भगवान दो पोंडा लारे हेर गया के ओ काई करियो भाई, वसन परो लेन थे ओ काई मोंगियो? हमें तो थे जीवन भर दुख ही देखियो है। मैं जाणियो हमें बूढ़े बारे भुआ ने हुख मेली भाई, पांचों ही बेटा राजपाट राज माथे बैठा था, हमें ना हुख रा दिन आए थे पासो दुख काई मोंगियो? जण उण काई कह्यो थाने ठा है के भगवान ने कह्यो मने दुख मिली, राखूं हुख परो मिलियो तो मूं पोंतर जाऊं थने। आ हकीकत है बा। मारी जित्ती खिलाफत हुई, उत्तो मैं माला माथे हल्लो जोर दियो। जो मारी इत्ती खिलाफत नी हुई होत नी, तो शायद मूं थारे होमा नी होत आज। आ हकीकत है। इण हारू कदई कोई जीवन में तकलीफ आवे तो डरजो मती, उणो डटन होमा सामनो करणो। अन होने ने जित्तो तपाई, उत्तो समकी। इण हारू देखो, हुख और दुख रात दिन, ए प्राकृतिक नियम है, इने कोई बदल ही नी सके। इण हारू थोरी जीवन में थोड़ो कणी दुख आवे तो टूटजो मती, आत्महत्या रो विचार मत करजो, कटी घर छोड़न दौड़ण रो विचार मत करजो। आवे दुख, दुख आयो तो पासो चार दिनों हुख ही आवी। रात पड़ी तो 4-5 घंटों ही सही दिन ऊगी बेरो, मोड़ो बेगो ही मतलब ऊगी। आ पक्की है। इण हारू भाई रे, बढ़िया मोको 4 रुपया कमान ले जावजो, मूं आ घड़ी घड़ी इण हारू कह रियो हूँ, थे जाणो झूठ बोले, अन मूं हमके आयोजन आ बात मैं हर जगह ही कही, अन जेड़ तक गांव में नी जाऊं, एक बार उठे कहूं जण मने नशो होई।